आज्ञा नमस्कार। आमे सभे आरती एनएम ट्रेनिंग सेंटर बलांगीर ने 2 नंबर बेच रे एनएम ट्रेनिंग नेउछु। आम ट्रेनिंग सेंटर राज्य सरकार को स्वास्थ्य और परिवार कल्याण विभाग द्वारा स्वीकृति प्राप्त। आम ट्रेनिंग सेंटर ने हॉस्टल सुविधा अच्छे, एक्सपीरियंस टीचर्स माने पढ़ाउछन। आमे डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर हॉस्पिटल ने प्रैक्टिकल ट्रेनिंग नेउछु और गाँव मान को जाई फील्ड ड्यूटी और एनएस ड्यूटी करसु। सरकार को पोलियो प्रोग्राम ने भी आमे भाग नेसु। इनु आमे 1.5 वर्ष ट्रेनिंग नहीं सारला परे सरकार को द्वारा महिला स्वास्थ्य कर्मी भाव नियुक्ति पाएमु और जन सेवा करमु। जदि आपण माने ट्रेनिंग नेबा लागि चाहुछन मैट्रिक पास करथिले ई ठिकाना रे जोगाजोग करबे। ठिकाना हेला आरती एनएम ट्रेनिंग सेंटर आदर्श पड़ा बलांगीर। कॉन्टैक्ट नंबर 9686677474 06652250303 06652202028। कॉन्टैक्ट नंबर आर्थर कहूचे 9686777474 06652250303 06652202028। सोनपुर महारणा पड़ा ने भी एंता आर गुटे ट्रेनिंग सेंटर अच्छे तार ना भी आरती एनएम ट्रेनिंग सेंटर सोनपुर। जदि स्टाफ नर्स ट्रेनिंग बा जीएनएम कोर्स करवा लगी चाहूचन सोनपुर ने आरती कॉलेज ऑफ नर्सिंग एजुकेशन नारे स्टाफ नर्स तालीम कॉलेज अच्छे। ई कॉलेज राज्य और केंद्र सरकार को द्वारा स्वीकृति प्राप्त। +2 पास करी 40% एग्रीगेट थिले ई 3.5 वर्षिया जीएनएम कोर्स करि पारबे। हॉस्टल, प्रैक्टिकल, फील्ड ड्यूटी, एक्सपीरियंस टीचिंग स्टाफ, लाइब्रेरी एंड लैबोरेटरी सुविधा अच्छे। जोगाजोग करवार लगी ठिकाना है आरती कॉलेज ऑफ नर्सिंग एजुकेशन महारणा पड़ा सोनपुर। कॉन्टैक्ट नंबर 9686777474। आज्ञा नमस्कार, मोर ना उमेश मेहर। मुई आरती आईटीआई डुंगरीपालीर तृतीय बैचर छात्र। आमर आईटीआई एनसीबीटी न्यू दिल्ली द्वारा अनुमोदित। आमर आईटीआई रे फिटर और इलेक्ट्रीशियन ट्रेड अच्छे। हॉस्टल, वर्कशॉप, एक्सपीरियंस टीचिंग स्टाफ, वेल इक्विप्ड लैब, लाइब्रेरी और स्टडी टूर पूरा सुविधा अच्छी। आमर आईटीआई छात्र छात्री माने विभिन्न सरकारी संस्था और विभिन्न कंपनी रे कैंपस माध्यम रे चाकरी पाई पारुछन। आमर आईटीआई 2007 बैच पासर 100%। जदि आपण माने फिटर और इलेक्ट्रीशियन ट्रेड रे पढ़वार लगी चाहूछन मैट्रिक पास करथिले ई ठिकाना रे जोगाजोग करबे। ठिकानाटी है आरती शिल्प तालीम केंद्र डुंगरीपाली सुवर्णपुर। कॉन्टैक्ट नंबर है 9686877474 और गोटे नंबर है 9238770780। बोलो श्री श्री श्रीमान विश्वमाता विश्वपिता विश्व परिचालक विश्वनायक विश्व श्रीमान सत्यनारायण पीरार्थे आनंदमय सागरे हरि हरि बोल। मनस्कामना पूर्ण करंतु श्रीमान सत्यनारायण बोलो आनंदमय सागरे हरि हरि पिलामानकर मनोवांछा पूर्ण करने को आनंदमय सागरे हरि हरि बोलो। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरुभ्यो नमः। अज्ञा व्याल रूपम गंड जुग जत्पदम ध्यान मराळधीप कौस्तभ मणिहार लंबित जात वक्ष्यं सचिनाथ वंदना त्रैलोक्य कीर्तिनाथ वंदे लक्ष्मीकांत हे कामना सिद्धि आज्ञा पंडित प्रवर जते नारी नर समस्त समस्त
दरकार କିପରି प्रभु छंदा चरण रे मन लगा रे मन बोगा ପ୍ରଭୁ ଛନ୍ଦା ଚରଣରେ ମନ ଲଗା ରେ ମନ ବଗା प्रभु छंदा चरण रे मन लगा रे ମନ ବଗା ପ୍ରଭୁ ଛନ୍ଦା ଚରଣରେ ମନ ଲଗା ରେ ମନ ବଗା आज्ञा प्रथम रे वंदना श्री सत्यनारायण ପ୍ରଭୁ ଛନ୍ଦା ଚରଣରେ ମନ ଲଗା ରେ ମନ ବଗା द्वितीय बंदुची देवा देवी को चरण ପ୍ରଭୁ ଛନ୍ଦା ଚରଣରେ ମନ ଲଗା ରେ ମନ ବଗା तृतीय वंदना मु कली तीन पुर ପ୍ରଭୁ ଛନ୍ଦା ଚରଣରେ ମନ ଲଗା ରେ ମନ ବଗା ଚାରି ଦିଗକୁ କଲି ନମସ୍କାର ପ୍ରଭୁ ଛନ୍ଦା ଚରଣରେ ମନ ଲଗା ରେ ପଞ୍ଚମର ପଞ୍ଚ ସଭା ବନ୍ଦନେ ମାନସ ପ୍ରଭୁ ଛନ୍ଦା ଚରଣରେ ମନ ଲଗା ରେ ମନ ବଗା ଷଷ୍ଠର ବନ୍ଦିଲି ସର ଖଣ୍ଡ ହରିବଂଶ ପ୍ରଭୁ ଛନ୍ଦା ଚରଣରେ ମନ ଲଗା ରେ ରହିଯାଆନ୍ତୁ ଆଚ୍ଛା ଆଜିର ବିଷୟ ହଉଛି ରଘୁବଂଶ କାବ୍ୟ ସୌଦାମିନୀ ସାହିତ୍ୟ ହଁ ଆଜ୍ଞା ତେବେ ସାଧୁ ସୁଜ୍ଞଜନ ମନ ଦେଇ ଶୁଣ ପଦ୍ମକଳ ପରମ ଆଜ୍ଞା ତ୍ରେତୟ ଯୁଗରେ ଝିଅ ଭୂ ନାମରେ ଥିଲେ ଗୋଟିଏ ରାଜା। ଆଜ୍ଞା ଅନେଶ୍ୱତ ରାଣୀ ରାଜାଙ୍କ ଘରଣୀ ରାଜା ବଡ଼ ଗୁଣ ତେବେ ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ରାଣୀ ଶ୍ରୀ ସୌଦାମିନୀ ସର୍ବଗୁଣେ ବୁଝି ଯାଆନ୍ତୁ ରାଣୀ ସର୍ବଗୁଣ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ବୋଲି କହିବାରେ ଅର୍ଥ ହେଲା କ'ଣ ସେ ପ୍ରତି ସପ୍ତାହ ଗୁରୁବାର ଦିନରେ ପିତୃପୂଜା କରି ସ୍ୱାମୀ ସେବା କରୁଥିଲେ ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ତାଙ୍କ ପିତୃପୂଜା ଦିବସ ପ୍ରଭାତ ପହଞ୍ଚିଛି ବେଶ। ସ୍ୱର ପଡ଼ିଲା ଏକାଦଶ କ୍ଷରୀ ବିହଙ୍ଗମ ମୁଖ ବଜା ବାଜିଲା ଜନ ନୟନ ଶୟନ ଭାଜିଲା କୁମନ୍ଦିନୀ ସ୍ୱରେ ହେଲେ ମୁଦ୍ରିତ ବିଷ ପ୍ରସନ୍ନ ହେଲେ ପ୍ରସ୍ଫୁଟିତ କୂଳ ବତିଲି ଭାଇଲେ ପ୍ରଦୀପ କୋଲେ ପଞ୍ଚମ ଧୁନିକା କସୁକ ଏହିପରି ପ୍ରଭାତର ମଙ୍ଗଳ ମୁହୂର୍ତ୍ତକୁ ଜାଣି ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ରାଜାଙ୍କ ନିକଟରେ ରାଣୀ ବିଦା ମାଗିଗଲେ ଆଜ୍ଞା ସ୍ୱାମୀ ହଁ ଏବେ ମୁଁ ସ୍ନାନକୁ ଯିବି ରାଣୀ ଆଜି ତୁମର ତୀର୍ଥଯାତ୍ରା କି ହଁ ସ୍ୱାମୀ ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ ତାହେଲେ କଣ କୁହ ଯାଅ ଗରାଜ ନନ୍ଦିନୀ ହରସ ଦେଲି ମେଲାଣି କଥାରେ କହୁଛି ଧନ ଚପଣରେ ଥାଅ ଶୁଣି ଚାଲିଯିବ ସେ ପୟରେ ନ ଚାଲିବ ସେ ପୟରେ
ଖପାଟ ରାଣୀ ଯାଅ ବରା ଜନନୀ ହରତେ କହିଲେ ଲାଣି ଯାଅ ବରା ଜନନୀ ହରତେ କହିଲେ ଲାଣି ଯାଅ ବରା ଜନନୀ ରାଣୀ ଗୋ ସ୍ୱାମୀ ପଥରେ ବସିବ ଯାଇ ପଥରେ ବସିବ ନାହିଁ ପଥରେ ବସିବ ନାହିଁ ପଥରେ ବସିବ ନାହିଁ ପଥରେ ବଲଦାୟକ ହେତୁର ଖପାଟ ରାଣୀ ଯାଅ ବରା ଜନନୀ ହରତେ କହିଲେ ଲାଣି ଯାଅ ବରା ଜନନୀ ହରତେ କହିଲେ ଲାଣି ଯାଅ ବରା ଜନନୀ ଏହି ସମୟରେ ରାଜାଙ୍କ ଆଦେଶ ପାଇ ରାଣୀ ତୀର୍ଥଯାତ୍ରା କରୁଛନ୍ତି ହଁ, ହଁ। ତାଙ୍କ ସଙ୍ଗରେ ଦାସୀ ଜଣେ ମଧ୍ୟ ଅଛନ୍ତି ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ହଇଲୋ ଏ ଦାସୀ କାଣ ଗୋ ରାଣୀ ମା ମୋର କଥା ନେଇ ଶୁଣବାର କ୍ୟା শুনুছ কাঁ বলছে যে কো ଏ ସ୍ନାନକୁ ଯିବା আসଲ এ মা গো স্নান কে গলে তো গুড়া খুঁটিকে মতো দরকার মুই না হেলে নে চলে গো হইলো ধরি পকা না মুই ধরু যা গড়িয়াটা বি ধরু যা পাঁচ পুনা টিকে আনলে রন্ধা বড়া করমা ଆଜ୍ଞା ପ୍ରାଣକାନ୍ତ ଠାରୁ ରାଣୀ ମେଲାଣି ହୋଇଲେ ଆଛା ମୋ ଧନ ମେଲାଣି ହୋଇଲେ ଗୟା ତୀର୍ଥରେ ଯାଇନ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ଆଛା ମୋ ଧନ প্রবেশ হইলে ଗୟା ତୀର୍ଥ ଜଳେ ରାଣୀ ସାରିଣ ସ୍ନାନ ଆଛା ମୋ ধন সারিণ স্নান ହେ ଭକତି କରି ପିତୃକୁ ଦେଲେ ଜଳ ଦାନ ଆଛା ମୋ ଧନ তেলে জল দান নম পিতৃদেবায় নম ধর্ম দেবায় নম ଏହିପରି ପିଣ୍ଡ ଦାନ କଲା ବେଳେ হ্যাঁ ଗୟା ତୀର୍ଥର ମାଲିକ ବର୍ତ୍ତମାନ ଆସୁଛନ୍ତି আচ্ছা ଆଜ୍ଞା ପିଣ୍ଡ ଦାନ ସାରି ରାଣୀ ଫେରିବା ବେଳରେ ଗୟା ତୀର୍ଥେ ପହଞ୍ଚିଲେ ବିପ୍ର ସେ କାଳରେ ଯେତେବେଳେ ରାଣୀକୁ ଦେଖିଦେଲେ ଗୟା ପଣ୍ଡା ତାଙ୍କ ଆତ୍ମାଟି ଲୋଳୁପ ହେଇଗଲା ଏଣିକି ତାକୁ ଚିନ୍ତା କଲେ ଏ ଜଣେ କୋଉଠୁ ଆସିଛି ପୁରନ୍ଦର ପୁରୀ ତେଜି ବିଦ୍ୟା ଧରି ବିଜେ କି ସିନ୍ଧୁ ସ୍ନାହାନେ ଯେ ଆଜ୍ଞା ପୁରନ୍ଦର ପୁରୀ ତେଜି ବିଦ୍ୟା ଧରି ବିଜେ କି ସିନ୍ଧୁ ସ୍ନାହାନେ ଯେ ନୁହେଁ ସେ ରମଣୀ ମୁକ୍ତି ମନ୍ଦାକିନୀ ରହିଛି ଯାସ ନିଧାନେ ଯେ ରୂପ ସୁଷମା ରୂପ ସୁଷମା ସରି ନହିବେ ରମା ଉମା বিচার ইহাদে হইছি কি উদে কুমুদ বিপিনে চন্দ্রমা রূপ সুষমা রূপ সুষমা সরি নহিবে রমাউনা এইপরি বিপ্র বিচার কলা বেলে গয়া তীর্থরু রানী চালি আসুଛନ୍ତି ତାଙ୍କ ଚାଲିକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରି ଦେଶାତ୍ମକ ବଧାରେ ଗୋଟିଏ ପଦ କବି ପ୍ରମାଣ କଣ କରିଛନ୍ତି ବୋଲି ପ୍ରମାଣ କରିଛନ୍ତି କଟକର ଚାଲିକି କେଉଁ ପରି ଭୁଲିବି କେଉଁ ପରି ଭୁଲି লেবে পর যাবেকি কেউ পরি ভুলিবি কেউ পরি ভুলিবি কটকর চালিকি বগড়ে রখি আগ প্রাণ সখী সুন্দর গড়ে মোর চলা উঠিবি কটকর কেউ পরে ভুলিবি কেউ পরে ভুলিবি কটকর চালিকি হ্যালো রানীমা রানীমা ହଁ আমার তো স্নান সরিগলা আমি ଯିବାଲୋ ହଇଲୋ ଏ ସୁଷମା ହଁ। ଏବେ ଆସ এইপরি বিচার করি আসিলা বেলে গয়া পণ্ডা পৌঁছি গলে କିଏ ତୁମେ ଗୋ মুই রানী মা কর দাসী তুমি কাঁ হলা যে বাটা ছেকি ঠিয়া হয়ে যাবো আমার রানী মা ଯିବେ বাট ছাড়ো নাই যে ମୁଇଁ ଗୟା ପଣ୍ଡା ଇ ତୀର୍ଥରେ ଦାନ ନେସି ଯେ ଶୁଣ ତ ତୁମେ ରାଣୀ ହୁଅ କି କାଣୀ ହୁଅ হ্যাঁ ନାଇଁ ଦେଲେ ନାଇଁ ଛାଡ଼େ
ये माँ गो एंता कथा कहबो बोला हमर रानी माँ के मैं डाकी आनसी तुम्हें बुझा मना हाउथबो माँ मोर काना जाउचे और डाकिया न हाय गो रानी माँ हाँ। किया जण बाटा छकी जन का कथा को जन आसो बुझबो तुम ताले चलो जीवा गोसाई नमस्कार आयुष्मान भव सर्वरिष्ठ शांति ताले गोसाई कौन कहछ तुमे गो गुदा बुढ़ा कलो न तो हाँ हाँ गाड़ी साइलो न हाँ। हेले मते दियो कौन जी दान दियो दक्षिणा दियो आर काना मागमी ओहो दान दक्षिणा मागुछ तो ताले निश्चय मु देबी गो देबो तो हाँ। सेंती नहीं हुए सत करवा के पड़बा हे धर्म देवता हाय गो रानी माँ ओ। तुम्हें धर्म देवता के जदी साखी दउज और सत्य करूच बोले काना ने काना मागी देबे तुम केनता करबो जे सब कर कष्टले जिनिस अच्छे किछि नालो दासी हे धर्म देवता हे धरती पवन तुमे साखी थाओ सत्य सत्य त्रिबार सत्य करी कहूछि गोसाई जहाँ मागिबे ताहा मु निश्चय देबी सत्य कलु तो माँ हाँ ताहेले तोर यौवन टा दे ना ना कौन कहूछ तुमे तुमे मोर पितृ भलिया लोक मते कौन एमिति कहूछ गो तुमे ना ना एटा होछि रघुराजांकर मु देई पारिबिनी सुनो तो माँ हाँ तुमर रघुराजार हो भाल जहार हो मते अंगदान देवा के ही पड़बा ना ना मु देई पारिबिनी मन दुखे रानी बोलू शांति बाणी सुन सुन हे गोसाई अंगनु हे मोर रघुराजा মুখি পরি পারিবি দেই मु देबिनी ए रघुराजांकर मु देई पारिबिनी तुमको रघुराजार हो कि जहार भी हो मते अंगदान ही दरकार मु कहूछि परा तुमको देई पारिबिनी तेरे शुणी जाओ मु कहूँ राणी कहते जेतेबेले बेदी परे मते विवाह कले मते पिता राजा करे समर्पण दे ସେଦିନରୁ ହେଲି ରଘୁ ରାଜାଙ୍କ ସେବକୀ ପରର ପଦାର୍ଥ ମୁହିଁ ଦେଇ ପାରିବି ମରୁପକୁ ଦେଖି ତୁମ୍ଭେ ନୁହ ବସରାଗ ଦେଇ ନ ପାରିବି ମତେ ଅନ୍ୟ ଦାନ ମାଗ हे गोसाई मु आ अंगदान देई पारिबि नाही मते रत्न हर माग बाऊ कोन माग पछे देई पारिबि हेले बे मो जौवन दान करि पारिबिनी गोसाई ए माँ सुन तो कौन? मते एते बुझा सुझा करबार नहीं न मुई जेंटा मागी जे सेटा ही नमी नमी तो नमी और किसी नहीं कहूथिली गो रानी माँ तुमको सत नहीं करो बोली कि ଶୁଣି କାନ୍ଦି କାନ୍ଦି ରାଣୀ ବୋଲୁଛନ୍ତି ବାଣୀ ମୋତେ ନ କର ବିପଦ ମୁହିଁ ନ କର୍ତ୍ତ ବିଦେଇ ନ ପାରି ବିଦେହି ଅଯୋଧ୍ୟା ଯିବା
ବେଲେ ତମେ ଯେନିକେ ଗଲେ ବି ହେଟା ଦରକାର ମତେ গজা পয়সা বুড়া দেখো তো আমার পছে যাবার লাগি গলা হ কলান যে রক্ষা মরি যাই তুই রে ନାଇଁ ମରେ ମୁଇଁ আসলে দাসী যা চাল গো রানীমা ଯିବା চাল স্বামী নমস্কার ରାଣୀ স্বামী ତୁମେ କାନ୍ଦୁଛ କାହିଁକି ଦେଖି ତୁଳି ଧଇଲେ ନରପତି ଦୁଃଖେ କାନ୍ଦୁଛ କି ଗୁଣବତୀ ଦୁଃଖେ কান্দুছ কি গুণবতী দুঃখে কান্দুছ কি গুণবতী ଯାହା ଘଟଣା କରନ୍ତୁ ପ୍ରକାଶ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବି ମନ ଅଭିଳାଷ স্বামী তাহলে গোটে দোষ করেছি অপরাধ মতে ক্ষমা দিও স্বামী କ'ଣ କରିଛ ରାଣୀ মু স্নান সারি গলা বেলে হ্যাঁ। তীর্থ কলা সমরে সে বাটরে ফেললা বেলে গোসাই জনে ହଁ সেটি মতে সত্য সত্য পিবার সত্য করাইলে ହଁ সে পুনি অঙ্গদান মাগিছতি রানী সত্য গো, করে দিয়েছি স্বামী ତୁମେ ଜଣେ ଭାଗ୍ୟବାନ କ'ଣ? ମୋ କଥା ଟିକେ ବୁଝିଯାଅ ସ୍ୱର ପଡ଼ିଲା ଚୋଖି କହୁଛନ୍ତି ରଘୁରାଣ ଗୁଣବତୀ ରାଣୀ ଶୁଣ ଗୁଣବତୀ ରାଣୀ ଶୁଣ ମୋ ସଙ୍ଗେ ପ୍ରୀତି କରି ନ ହେବ କି ଯଶ ବିକ୍ରୟ କଲେ ଅଙ୍ଗଦାନ ନାରୀ ମଧ୍ୟ ତୁମେ ଧନ୍ୟ ନାରୀ ମଧ୍ୟ ତୁମେ ଧନ୍ୟ ବିପ୍ରେଶରୀ ନୁହେଁ ଶୂଦ୍ର କ୍ଷତ୍ରୀ ଅବଶ୍ୟ ଗୋ ବିପ୍ରେ ଅଙ୍ଗ କଲେ ପ୍ରଦାନ ରାଣୀ ଗୋ ବିପ୍ରେ ଅଙ୍ଗ କଲେ ପ୍ରଦାନ ନାରୀ ମଧ୍ୟ ବୋଲାଇବ ସୁଭାଗ୍ୟବାନ না স্বামী মতে সে সব কথা কুহনি ନା ରାଣୀ ତୁମେ ବିପ୍ର ବାକ୍ୟ ପାଳନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ না না মতে সে সব কথা কুহনি সংসারে জন্মি নারী বড় ওটে হীনা একরু দ্বিতীয় নারী জীবন স্বামী পূজা জয় নারী অন্য পদিব রে সাত জন্ম যায় সেই নারক ভোগ করে নরক ভোগ করে আহে নারক ভোগ করে স্বামী মতে সে সব কথা কোনা স্বামী ଶୁଣ ରାଣୀ ସେ ବ୍ରାହ୍ମଣ କାହିଁ ଅଛନ୍ତି ଆମ ଅଯୋଧ୍ୟା ନିକଟରେ ଅଛନ୍ତି ଆହା ସେଠି ଆଶାର ସେ ଜଣେ ବ୍ରାହ୍ମଣ ଆସିଛନ୍ତି ଅତୀତ ହଇଲେ ନିରାଶ ସକଳ ଧର୍ମ ଯାଏ ନାଶ ଆରେ ଦୂତ মহারাজ ତୁମ୍ଭେ ଯାଇ ତାକୁ ରାଜାଙ୍କ ଆଦେଶ କହି ଡାକି ଆଣ যাଉଛି শীঘ্র যাଉଛି মহারাজ হে ব্রাহ্মণ গোসাই তুমি রাজাঙ্কর আদেশ হয়েছি অযোধ্যাকু শীঘ্র চাল ଆଜ୍ଞା ରାଜା ଡକେଇଛନ୍ ମୁଇଁ ଆର୍ ନାଇଁ ଯାଏନ ଆଜ୍ଞା ମୋର୍ ଭୁଲ ହେଇଯାଇଛ ମୁଇଁ ପଲଉଛେ ଆଜ୍ଞା କହିଦେବ ମୋର୍ ଭୁଲ ମୁଇଁ କାନ ଧରିକିରି ଉଠ ବସଉଛେ ମୁଇଁ ପଲଉଛେ ଆଜ୍ଞା তাহলে মু রাজাঙ্কু জনাই দেউছি মহারাজ নমস্কার ତେବେ କ'ଣ ହେଲା ଦୂତ সে আসিবাকু নাই সে অগଣା মোহরে রহিছি ব্রাহ্মণ ଚାଲ ମୁଁ ନିଜେ ଯିବି କିଏ ଗୋସାଇଁ ଆଜ୍ଞା ଆପଣ ସେ ଗୟା ପଣ୍ଡା ହଁ ଆଜ୍ଞା ମୁଇଁ ଭୁଲରେ କହିଦେଇଛେ ମୁଇଁ କାନ ଧରିକିରି ବସ ଉଠାଉଛେ ଆଜ୍ଞା ନା ନା ବ୍ରାହ୍ମଣକୁ ଏତେ ଶାସ୍ତି ଦେବା ମୋ କର୍ତ୍ତବ୍ୟ ନୁହେଁ ତୁମ ପଦସେବା କରିବା ଜଣେ ମୁଁ ଆଜ୍ଞା ମୁଇଁ ମୁଡ଼ିଆ ମାରୁଛେ ଆଜ୍ଞା ମୋତେ କ୍ଷମା କର ଆଜ୍ଞା ମୋ ଗୋଟିଏ ରାଣୀ ନେଲେ କୌଣସି କ୍ଷତି ନୁହେଁ ଆସ ମୋ ସଙ୍ଗରେ ଯିବା
ମୋ ଅନେଶ୍ୱତ ରାଣୀ ଅଛନ୍ତି ତୁମେ ଯାହାକୁ ଇଚ୍ଛା ମୁଁ ଦାନ କରିପାର ମୁଇଁ ସତେ ରାଜା ଘର ବୋଲି ନାଇଁ ଜାନି ଆଜ୍ଞା ମତେ ଟିକେ ମାଫ କରୁନା ଆଜ୍ଞା ନା ଆପଣ ଭୟ କରିବା କାରଣ ନୁହେଁ ମୋ ସାଙ୍ଗରେ ଆସ ମୋ ଅନେଶ୍ୱତ ରାଣୀ ଅଛନ୍ତି ଅନେଶ୍ୱତ ରାଣୀ ଅଛନ୍ତି ଆସ ହେନ୍ତା ହେଲେ ଦେଖସି ହେଲେ ଟିକେ ଦେଖନ୍ତୁ ମୋ ସବୁ ରାଣୀ ମାନେ ଅଛନ୍ତି ତୁମେ କାହାକୁ ଇଚ୍ଛା କରୁଛ ମତେ କୁହ ये तो सबकनु सभी जनकनु जने सुंदर सुंदर दिसु सकल राणीକୁ ରାଜା ଦେଲେ ଠିଆ କରି ଇନ୍ଦ୍ର ରଘୁବନେ ଜେହ୍ନେ ଅଷ୍ଟ ପସାରି একু এক রূপ কেহি নুহନ୍ତି নিউন দেখি କରି মতি ভ্রম হইলা ব্রহ্মাণ্ড गोसाई मो सबु रानी को तो देखिले तुमे क्यों रानी को नबा पाई इच्छा करूछ मते कुहो आज्ञा हां मुई कहून कहून कहि देली हला आज्ञा सत करू ना हले ना गुटे भूल होई गला आज्ञा ओहो सत्य कहले तुमे कहबो जहा कहबा କଥା हां आज्ञा तेबे स्वर पडिला चोखी मु सत्य जल दउछि देले शंख तीळ जल दरे दिन मणि कूळ दरे दिन मणि कूळ देवी दान नुहे आन सत्य मो बानी देखुछंती दिग पाळे दसी आकाश मंडले दसी आकाश मंडले देव दैव धर्म तिनी देव घरणी देवी दान नुहे आन सत्य मो कथा हे गोसाई आज्ञा मो शंख जल सत्य जल तुम्हें हस्ତରେ प्रदान कली हाँ। धर्म धरत्री साक्षी रहिले हाँ। आपण को दान को इच्छा मागंतु सेतकी बेले यार भूल नाही भाबो आज्ञा तबे कुह ओधा तो कहिथिली हेटा तो जानू जन आज्ञा सबु जाको देला भल है तार केनटा नाही यार केनटा भौ करमी सब रानी नेब हां आज्ञा सबको मन लागु जे ये मागो नानी को मोरी आज्ञा गोया पंडा दान मागे होई गह गह सत्य कोलु राजा सब रानी मते दिया रानी मानकु नेई करिबी मु घर धताली ही थिला भागे तांकर मोहरा साहस कहीं करुछंती मते अन्य दान मागो आज्ञा थोरे मागी जे हेटा देबो बोले दियो नाले ओ सत्या हबो बोले गो नानी ये सकाल पाइले मुई लिपस्टिक मागसी ई बुढ़ा दे पारबा के मते ଛାଡ଼ ଲୋ एते घर द्वार तुम थिबो नथिबो तांको बस वस्त्र बोली दरकार ए सब कोठु पाइबो आज्ञा बोस्ता रखी जे पिन्हामी गोसाई थोरे मानी जाओ आज्ञा देखो तुमर विचार देबो बोले दियो सुनी कांदी को हम तेरा जना नो मानी लो हे ब्रह्मण हे उची बिनय देऊ अचिनिय मोर राज राज्य
সূক্ষ্ম অঙ্গ রানী মানে দুঃখ বলি জানি নাহি দিনে কেউ রানী যাবে বছর দিবে তাকু দণ্ডিব নাহি জীবনে গোসাই ଆପଣଙ୍କୁ ଏତେ ପ୍ରକାର ବୁଝାଇଲି ତୁମ୍ଭ ମନ ମାନିଲା ନାହିଁ ମୋ ସାମ୍ରାଜ୍ୟ ଅଯୋଧ୍ୟା ରାଜମୁକୁଟ ରାଜସିଂହାସନ ଅନେଶ୍ୱତ ରାଣୀ ସବୁ ନିଅ ମାତ୍ର ମୋ ପ୍ରତି କରୁଣା ରଖି ଆଶୀର୍ବାଦ କର। ହଁ ଆଶୀର୍ବାଦ ତ ଆମେ ଗୋସାଇଁ ଲୋକ ଆଶୀର୍ବାଦ କରିବୁ ସର୍ବ ସୁଖରେ ରୁହ ହେଲେ ମୁଇଁ ପାଇଲି ରଜା ହେଲି ଇନୁ ଆର କାଣା अरे बहु दूर तोते आसरा करी ଆଚ୍ଛା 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 अरे बहु दूर तोते आसरा करी ହଁ ହଁ আসি চাহ ফুল মালটে ধরি তোর সিংহ দুয়ার রে বসিছে খালি আচ্ছা আচ্ছা কথা নাই কহুছু মৌনে বসিছু ডগো ডগো দেখুছু খালি ডগো ডগো দেখুছু ডগো ডগো দেখুছু খালি ডগো ডগো দেখুছু খালি আরে বহু দূর তোতে আশ্রা করি আদি চাহ ফুল মাতে ধরি তোর সিংহ দুয়ার রে বসিছে খালি কথা নাই কহুছু মৌনে বসিছু ডগো ডগো দেখুছু খালি ডগো ডগো দেখুছু খালি ডগো ডগো দেখুছু ଗୋସାଇଁ ମୁଁ କେତେ ପ୍ରକାର କ୍ଷମା ଭିକ୍ଷା ମାଗିଲି ଆପଣ ଶୁଣିଲେ ନାହିଁ। କ୍ଷମା ମାଗଲେ ବି ଆଜ୍ଞା ଆପଣ ସତ୍ କରିଛନ୍ ଦେବେ ବୋଲେ ତାମାନେ ଏତ୍କିରେ ବି ସତ୍ କରିକିରି ନାଇଁ ବୋଲେ ମୁଇଁ ସିଧା ଯିମି ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ନମସ୍କାର ଆମେ ସଭେ ଆରତି ଏନ୍ଏମ୍ ଟ୍ରେନିଂ ସେଣ୍ଟର ବଲାଙ୍ଗୀରନେ 2 ନମ୍ବର ବେଚ୍ରେ ଏନ୍ଏମ୍ ଟ୍ରେନିଂ ନେଉଛୁ। ଆମର ଟ୍ରେନିଂ ସେଣ୍ଟର ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଓ ପରିବାର କଲ୍ୟାଣ ବିଭାଗ ଦ୍ୱାରା ସ୍ୱୀକୃତି ପ୍ରାପ୍ତ। ଆମର ଟ୍ରେନିଂ ସେଣ୍ଟରରେ ହଷ୍ଟେଲର ସୁବିଧା ଅଛି। ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ଟିଚର୍ସ ମାନେ ପଢ଼ଉଛନ୍। ଆମେ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ହେଡ଼କ୍ୱାର୍ଟର ହସ୍ପିଟାଲନେ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ଟ୍ରେନିଂ ନେଉଛୁ ଆରୁ ଗାଁ ମାନଙ୍କୁ ଯାଇ ଫିଲ୍ଡ ଡ୍ୟୁଟି ଆର୍ ଏନ୍ଏସ୍ ଡ୍ୟୁଟି କରସୁଁ। ସରକାରଙ୍କ ପୋଲିଓ ପ୍ରୋଗ୍ରାମନେ ବି ଆମେ ଭାଗ ନେସୁଁ। ଇନୁ ଆମେ 1.5 ବର୍ଷ ଟ୍ରେନିଂ ନେଇ ସାରିଲା ପରେ ସରକାରଙ୍କ ଦ୍ୱାରା ମହିଳା ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକର୍ମୀ ଭାବେ ନିଯୁକ୍ତି ପାଇମୁ ଆରୁ ଜନସେବା କରମୁ। ଯଦି ଆପଣମାନେ ଟ୍ରେନିଂ ନେବା ଲାଗି ଚାହୁଁଛନ୍ ମେଟ୍ରିକ୍ ପାସ୍ କରିଥିଲେ ଇ ଠିକଣାରେ ଯୋଗାଯୋଗ କରିବେ। ଠିକଣା ହେଲା ଆରତି ଏନ୍ଏମ୍ ଟ୍ରେନିଂ ସେଣ୍ଟର ଆଦର୍ଶପଡ଼ା ବଲାଙ୍ଗୀର। କଣ୍ଟାକ୍ଟ ନମ୍ବର 9686777474 06652250303 06652202028। କଣ୍ଟାକ୍ଟ ନମ୍ବର ଆର୍ଥରେ କହୁଛେ 9686777474 06652250303 06652202028। सोनपुर महारणा पड़ाने भी एंता आर गोटे ट्रेनिंग सेंटर अच्छे तार ना भी आरती एनएम ट्रेनिंग सेंटर सोनपुर। जदि स्टाफ नर्स ट्रेनिंग बा जीएनएम कोर्स करवा लगी चाहूचन सोनपुर ने आरती कॉलेज ऑफ नर्सिंग एजुकेशन नारे स्टाफ नर्स तालीम कॉलेज अच्छे। ई कॉलेज राज्य और केंद्र सरकार द्वारा स्वीकृति प्राप्त। +2 पास करी 40% एग्रीगेट थिले ई 3.5 वर्षिया जीएनएम कोर्स करि पारबे। हॉस्टल प्रैक्टिकल फील्ड ड्यूटी एक्सपीरियंस टीचिंग स्टाफ लाइब्रेरी एंड लैबोरेटरी सुविधा अच्छी। जोगाजोग करवार लगी ठिकाना है आरती कॉलेज ऑफ नर्सिंग एजुकेशन महारणापड़ा सोनपुर। कॉन्टैक्ट नंबर 9686777474। आज्ञा नमस्कार मोर ना उमेश मेहर मुई आरती आईटीआई डुंगरीपाली तृतीय बैचर छात्र। आमर आईटीआई एनसीबीटी न्यू दिल्ली द्वारा अनुमोदित। आमर आईटीआई रे फिटर और इलेक्ट्रिशियन ट्रेड अच्छी। हॉस्टल वर्कशॉप एक्सपीरियंस टीचिंग स्टाफ वेल इक्विप्ड लैब लाइब्रेरी और स्टडी टूर पूरा सुविधा अच्छी। आमर आईटीआई रो छात्र छात्री माने विभिन्न सरकारी संस्था
ଓ ବିଭିନ୍ନ କମ୍ପାନୀରେ କ୍ୟାମ୍ପସ୍ ମାଧ୍ୟମରେ ଚାକିରି ପାଇପାରୁଛନ୍। ଆମର ITIର 2007 ବ୍ୟାଚ୍ର ପାସ୍ହାର 100%। ଯଦି ଆପଣମାନେ ଫିଟର ଓ ଇଲେକ୍ଟ୍ରିସିଆନ୍ ଟ୍ରେଡ୍ରେ ପଢ଼ବାର୍ ଲାଗି ଚାହୁଁଛନ୍, ମାଟ୍ରିକ୍ ପାସ୍ କରିଥିଲେ ଇ ଠିକଣାରେ ଯୋଗାଯୋଗ କରିବେ। ଠିକଣାଟି ହେଲା ଆରତୀ ଶିଳ୍ପ ତାଲିମ କେନ୍ଦ୍ର, ଡୁଙ୍ଗରିପାଲି, ସୁବର୍ଣ୍ଣପୁର। କଣ୍ଟାକ୍ଟ ନମ୍ବର ହେଲା 9686774774 और गोटे नंबर है 9238770780। ରାଜ୍ୟ ଦେଇ ତୁମକୁ ମୁଁ ହେଉଛି ଅନ୍ତର ହେଉଛି ଅନ୍ତର ହେଉଛି ଅନ୍ତର ରାଜ୍ୟ ଦେଇ ତୁମକୁ ମୁଁ ହେଉଛି ଅନ୍ତର ବିଦାୟ ଭକତି ଥରେ ଫେନ ଦ୍ୱିଜ ବାରା ଘେନ ଦ୍ୱିଜ ବାରା ଘେନ ଦ୍ୱିଜ ବାରା ଘେନ ଦ୍ୱିଜ ବାରା ଘେନ ଦ୍ୱିଜ ଦେହ ପଡ଼ି ନାହିଁ ଦିନେ ରବିର କିରା ସୁକମଳଙ୍ଗେ ବାଧା ନ ଦେବ ବ୍ରହ୍ମା ଦୟା କରି ଭିକ୍ଷା ଥାଳ ଦିଅ ମୋ ହସ୍ତାର ଯିବା ବେଳେ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ମୋ ଶେଷ ନମସ୍କାର ଶେଷ ନମସ୍କାର ଶେଷ ନମସ୍କାର ଶେଷ ନମସ୍କାର ଶେଷ ନମସ୍କାର। हे गोसाई ମୋ ପୁଅ ପ୍ରଜା ପାଇଲେ, ସାମ୍ରାଜ୍ୟ ପୃଥିବୀ ଅନେଶ୍ୱତ ରାଣୀ ପାଇଲେ, ମୋ ହାତରେ ଭିକ୍ଷା ଥାଳ ଦିଅନ୍ତୁ, ଯାଅ ବୋଲି ଆଦେଶ ଦିଅ, ଏତିକି ମୋର ଦରକାର। ତାହେଲେ ଯାଅ। ଭିକ୍ଷା ଥାଳ ଧରି ସେହି ଦଣ୍ଡ ଧରି ସେଠାରୁ ଗମନ କଲେ ଲାରେ ଲାରେ ଲା ଆଜ୍ଞା ବୁଲି ନାନା ସ୍ଥାନ ଭାଳକୁ ଧରିଣ ସେହି ବସି ତପ ଆଚରିଲେ ରଘୁରାଜ ନାନା ସ୍ଥାନରେ ଭ୍ରମଣ କରି ଭିକ୍ଷା ମାଗି ମାଗି ଶେଷେ ଚିନ୍ତା କଲେ, ଏ ଜୀବନକୁ କାହିଁକି କଷ୍ଟ ଦେବି, ମୁଁ ତପସ୍ୟା କଲେ କି ଶ୍ରୀ ନରଜନ୍ମରୁ ଉଦ୍ଧାର ହେବି। ଏତିକି ବିଚାର କରି ରାଜା ତପ କରି ବସିଲେ। ତେବେ କେମିତି ତପ କରିଛନ୍ତି? କେମିତି ଆଜ୍ଞା? ଆହାର ନିଦ୍ରା ମୈଥୁନ ଅଷ୍ଟ ଐରୀ ବିସର୍ଜିତେ କାମ କ୍ରୋଧ ମୋହ ମାୟା ସମସ୍ତ ପରିବର୍ଜିତା ରାଜାଙ୍କର ତପସ୍ୟା ପରେ ହେଲା କଣ? ଲୁଣ ଟିକେ ଯହୁଁ ତପ କଲେ ସେ ରାଜନ ଧନ ସ୍ୱର୍ଗେ କମ୍ପିଲା ଦେବ ଆସନ ସ୍ୱର୍ଗ ବୃହସ୍ପତି କି ଚାହିଁଣ ଦୁଃଖେ ପୁଚ୍ଛା କଲେ ମୋ ଭବାନ
ରଘୁରାଜାଙ୍କ ତପସ୍ୟା ବଳେ ସ୍ୱର୍ଗ କମ୍ପି ଯିବାରେ ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ର ବୃହସ୍ପତି ଦେବଗୁରୁ କୁ ପଚାରିଲେ କି ହେ ଗୁରୁ ହଁ ହଁ ଆଜି ମୋର ଆସନଟି କାହିଁକି ଟଳ ଟଳ କମ୍ପୁଛି? ଆସନ ହଁ ଶୁଣନ୍ତୁ ଦେବେନ୍ଦ୍ର, କୁହ। ଏ ହେଉଛି ମର୍ତ୍ତ୍ୟର ଅଯୋଧ୍ୟାର ରାଜା ରଘୁରାଜା। ହଁ ତାଙ୍କରି ଘୋର ତପସ୍ୟା ବଳରେ ସେ କଣ ହେଇଛି କି ହଁ ଗୋଟିଏ ବିପ୍ରକୁ ତାଙ୍କର ସ୍ୱପତ୍ନୀ ସହ ହଁ ରାଜ୍ୟ ସମସ୍ତ ଦାନ କରିଦେଇଛନ୍ତି। ହଁ ଯାଇ ଐଶାନ୍ୟ କୋଣରେ ଘୋର ତପସ୍ୟା କରୁଛନ୍ତି। ହଁ ତପସ୍ୟା ଏପରିକି ଯେ ଆପଣଙ୍କର ଇନ୍ଦ୍ରପଦ ମଧ୍ୟ ନେଇପାରନ୍ତି। ତେବେ ଉପାୟ କଣ? କଣ ଉପାୟ? ନନ୍ଦନ କାନନ ଯୁବା ଫଳ ଜାଣ ଆଚ୍ଛା ମାତୁଳି ହସ୍ତେ ପଠାଇବା ଏ ଫଳଟି ଯେବେ ରାଜା ଖାଇଦେବେ ସର୍ବଦା ହୋଇଥିବେ ଯୁବା ଘୃଣା କରିଣ ଘୃଣା କରିଣ ସେ ଫଳକୁ ଯେବେ ନ ଖାଇବେ ଘୃଣା କରିଣ ଘୃଣା କରିଣ ଫଳକୁ ଯେବେ ନ ଖାଇବେ ସର୍ବଦେବ ଗଣ ଅଭିଶାପେ ଜାଣ ନପୁଂସକତା ହୋଇଯିବେ ଘୃଣା କରିଣ ଘୃଣା କରିଣ ସେ ଫଳକୁ ଯେବେ ନ ଖାଇବେ ତେବେ ବୃହସ୍ପତି ଆଜ୍ଞା ଆମ ଦେବଗଣ ମାନେ ଦତ୍ତ ଫଳକୁ ଦେଇ ହଁ ଆଜ୍ଞା। ରାଜାକୁ ପଠେଇଦେବା। ହଁ, ସେ ସେ ଯୁବା ଯଦ୍ୟପି ଫଳ- ଗ୍ରହଣ କରି ଖାଇବେ ଚିରଜୀବିତ ଯୁବା ହୋଇ ରହିବେ। ହଁ, ହଁ। ଘୃଣିତରେ ଯଦି ନ ଖାଆନ୍ତି ନପୁଂସକ ହୋଇଯିବ। କେବେ ମୃତ୍ୟୁ ହେବ ନାହିଁ, ହଁ। ସ୍ୱର୍ଗକୁ ଆସି ପାରିବେ ନାହିଁ। ହେଲା ଆଉ- ମାତୁଳିକୁ ଡାକି ଦେଇଦେବା। ଆଜ୍ଞା। ଇହ ମାତୁଳି ମହାରାଜ ଫଳଟା ନେଇ ରଘୁରାଜାକୁ ପ୍ରଦାନ କରିଦିଅ। ନେଉଛି ମହାରାଜ, ଶୀଘ୍ର ଯାଉଛି। ସେଇ ଫଳକୁ ମାତୁଳି ନେଇ ରଘୁରାଜାକୁ ପ୍ରଦାନ କରିବା ପରେ ରଘୁରାଜା ଧାର୍ମିକ ବିଚାର କଲେ କଣ? ବ୍ରାହ୍ମଣଟି ଦୁର୍ବଳ ଅଛି, ଅନେଶ୍ୱତ ରାଣୀ ପୁଅ ପ୍ରଜାକୁ ପାଳି ପାରିବେ ନାହିଁ, ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା କିନ୍ତୁ ଫଳଟା ତାକୁ ଦେଇଦିଏ। ହଁ ହଁ ହେଁ? ହଁ। ଫଳଟା ରଘୁ ଯେତେବେଳେ ଦେଇଦେଲେ ବେଶ ହେଲା କଣ? କଣ ହେଲା? ଯୁବା ଫଳ ଧରି ଜୀବନେ ଭାବେ ଗୟା ବ୍ରାହ୍ମଣ ଭାବେ ଗୟା ବ୍ରାହ୍ମଣ ମତେ ମାରିବାକୁ କପଟେ ଦେଇ ଅଛି ରାଜନ ଆଚ୍ଛା ବୋଧନ ମୋ ବାହାରେ ଫୁଲ ବାଉଲ ବେଣୀ ଫୁଲ ବାଉଲ ବେଣୀ ଆଚ୍ଛା ବୋଧନ ମୋ ବାହାରେ ଫୁଲ ବାଉଲ ବେଣୀ ଇ ଫଳ ଖାଇ ଯୁବା ହୋଇଛି କିଏ ଏହି କ୍ଷିତିରେ କିଏ ଏହି କିଚିରେ ମୋତେ ମାରିବାକୁ ଭାବିଛି ବିଷ ଭରି ଏଥିରେ ଆଚ୍ଛା ବୋଧନ ମୋ ବାହାରେ ଫୁଲ ବାଉଲ ବେଣୀ ଫୁଲ ବାଉଲ ବେଣୀ ଆଚ୍ଛା ବୋଧନ ମୋ ବାହାରେ ଫୁଲ ବାଉଲ ବେଣୀ ଆଚ୍ଛା ରହିଯାନ୍ତୁ ବାବୁ। ଯେତେବେଳେ ଘୃଣା କରି ବିଷ ଫଳ ଖାଇଲା ନାହିଁ ଦୂତକୁ ଡକାଇ କହିଲା ସରଜୁକାନ୍ଥର ରୂପି ଦିଅ। ବେଶ ବେଶ ବୁଝିପାରିଲେ? ହଁ। ଯେତେବେଳେ ଦୂତ ନେଇ ସରଜୁକାନ୍ଥରେ ରୋପଣ କରିଦେଲେ ବିଶାଳ ବୃକ୍ଷ ହୋଇଗଲା। ଆଜ୍ଞା ଘୃଣା କରି ଯେଣୁ ସେହି ଫଳ ନ ଖାଇଲା ବେଶ। ଗୋୟା ରାଜା ପଣ୍ଡା ନପୁଂସକ ହୋଇ ପୁରୁଷ ହେଲା ନାହିଁ କି ନାରୀ ହେଲା ନାହିଁ କୌଣସି ରାଣୀ ମାନଙ୍କୁ ନ ପାରିଲା ତେବେ ହେଲା କଣ? ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ବ୍ରାହ୍ମଣ ବ୍ରାହ୍ମଣୀ ଦୁଇ ଥିଲେ ଅଯୋଧ୍ୟାରେ ପୁତ୍ର ପୁତ୍ରୀ ନାହିଁ ତାହାଙ୍କ ଭାଗ୍ୟ ବିଯୋଗରେ ବୃଦ୍ଧ ସମୟ ହେଲାଣି ବୃଦ୍ଧ ସମୟ ଭିକ ଦୁଃଖ କରି ବଞ୍ଚନ୍ତି ବେନି ପ୍ରାଣୀ ବୃଦ୍ଧ ସମୟ
से नित्यांत करिब भिक्षा मागिले जाई जीवन पोषण करे दिने बुढ़ा बुढ़ी दुई जण कथा हेले बोले बुढ़ी काଣା गो बुढ़ा पिठा ठीक है केबे गधुरे ये मागो तुम तो जहाँ आनुच सब तो आम खाए दी पले जाऊ यार पिठा केते बेले कलिगो पिठा लागी फुली बहन 2-4 घर देखली न पिठा करछन आज पिठा ठीक करनो जेनटा तुमे आनिच हटा दियो मुई ये पिठा उठी कर भगवान देनी आनु जे धर आज ई पिठा गधुरे खामा हाय गो बुढ़ा वो। तुमे तो अथा बिता आइगिरा आसीच आर तुमे टिके रेस्ट नियो मुई संगे संगे तैयारी दउ जे तू कर जल्दी कर शीघ्र कर ए मां मुई तो पिठा कोली इडा कोरी सालली इडा है गला छोटा छोटा जते का हला जे मुई दे में एतकी ओथा बिता है गिरा आसी जे मां झाल मोइल मते फिटी गला न आर मुई लुका से बुढ़ा के चाटटा नहीं देमी है केन जाय जे रोखिया बुढ़ा है तो तू परिगिर सुई थिबा होय गो बुढ़ा उठो गो उठो ए दे पिठा कोरी सालली बुआ तुमे पिठा लगी मोरी जाउथलो रोखिया बुढ़ा अरे एतीटा पिठा केनता हला होय गो मुई तो चाटटा बनै जे अरे गुटा 5-6 सुबला मते तू एंता करी मते गोपन तुमे फराटा गो बुढ़ा नहीं सुनी पारि तू सब दिन मते एंता करी मारी ये मागो मरी गली मागो मुई आ नहीं बचन रखिया बुढ़ा मते पिटी पिटी मार देला न ये मागो मरी गली गो मुई तो सब दिन मते जाऊ से विष फल खाई मर जेते बेले ब्राह्मण से बुढ़ी की माइला मरिबा पाई की विष फल खाई गला खाई देला फलटिए राति रे जाई की वृद्धा ब्राह्मणी गोटी को होइला युवकी हे भगवान मोर बुढ़ी के पीटू देली बुआ हेते केते दूर कला केन ओछे टिके पता कले तोरे बुआ ए समय ब्राह्मणी टी देवी परी आसु जे बुढ़ा खोजी जाउछि ए मागो मुई तो खाई देली फल जे केनता धांगरी हेइ गली का मुई तो बुढ़ी हेइथिली नहीं मोर बुढ़ा लगी नहीं देसी मोर बुढ़ा पिटले जे भल हैला मोर बुढ़ा लगी गुटे नहीं देसी मोर बुढ़ा धंगरा हैले मुई धांगरी हेमी यार भल से रहे मु नहीं देसी मुई ये बुआ जइदा किया रे हे भगवान जहर प्रभु ये मागो मुई गो तुमर बुढ़ी गो मुई तुमर बुढ़ी है अरे काम बोलछु ये मां सेटा विष वृक्ष नहीं गो सेटा आउ जे जुबा फल अच्छा जुबा फल सेटा मुई खाई देली तो धांगरी हेइ गली तू मोर लई गुटे आन दे जे बुढ़ा खाई मते गुटे दे तो मुंला टिके खाइ छी पारे हां खाई दो बुढ़ा धर खाई दो ओके ये भागो बुढ़िया ये मागो तुमा तो गला धोगरा आइ गलो कैसे को बुढ़ा अब तू ही नूरू थिलु नूरी मुई अच्छा, सहेली तुमर हाँ। माली रे जूली रे मोर अब तू ही नूरू थिलु नूरी मुई सहेली तुमर माली रे जूली रे मोर बागीदार माली ब्राह्मण ब्राह्मणी दुए होइले युवकी अब फूल बगीचाते फूल जगे थिली आशिकी एनेला तुली रे मोर बगीचार माली आश्चर्य होइले ताहा अयोध्या रे देखी अब तू ही नूरू थिलु नूरी मुई सहेली तो माली ला जूली रे मोर बागीचार माली कहूँ पुआ प्रजा विप्र पासे गले माली रे जूली रे मोर बागीचार माली सेटा जुबा फल बोली जाई विप्र को कहिले लाली रे जूली रे मोर बागीचार हायो आज्ञा माने हाँ। आज्ञा सेटा जुबा फल वृक्ष वृक्ष नुहाते आमे जाई की काहे को जणाइबा से राजा को जणाई देबा चलो तो जीवा आज्ञा नमस्कार नमस्कार आयुष्मान भव हाँ हाँ का हेला जे आसलो आज्ञा सेटा विष वृक्ष नुहे आज्ञा जुबा फल से बुढ़ा बुढ़ी खाई गिरे आज्ञा धंगरा धांगरी हेइ पूरा गले ढोंगरा धांगरी है जाय छना सेटा जुबा फल हां आज्ञा मुई हेला खाई थाइती मुई नाही खाई किर भोकवा एबे बाड़ी हो जाई किर ओछे ए दूत महाराज अति शीघ्र जा से फल कहीं नाही खाइबे जा राज्य रे डांगुरा देई दे हाँ जाऊँगी हे सहर नगरवासी से सरोजू नदी कूल जो वृक्ष रूपा है से वृक्ष पास को जीव नहीं है आरो दिन ब्राह्मण जे दुर्भाग्य तो नेला प्रतिष्ठा करिबाकु से वृक्ष बाहरिला
ସେଦିନ ରେ ନ ଖାଇ ଯେ ଫେରିଲା ବ୍ରାହ୍ମଣ ଫେରିଲା ବ୍ରାହ୍ମଣ ଫେରିଲା ବ୍ରାହ୍ମଣ ଫେରିଲା ବ୍ରାହ୍ମଣ ଫେରିଲା ବ୍ରାହ୍ମଣ। ସେହି ଦିନରେ ପ୍ରତିଷ୍ଠା କରିଦେଇ ଯେତେବେଳେ ଗୃହକୁ ଫେରି ଯାଇଛି ସେ ରାତ୍ରରେ ଘଟଣା ଅଛି କଣ କଣ ଅରଣ୍ୟରୁ ଗୋଟିଏ ଅଜଗର ଆସୁଥିଲା ସେ ବାଟରେ ବେଶ ଫଳଟିଏ ଝଡ଼ି ପଡ଼ି ଯାଇଛି ହଁ ସେ ଫଳଟାକୁ ବିଷାକ୍ତ ଦନ୍ତରେ ଚୋବେଇ ଦେଇ ବେଶ ତଳେ ପକେଇ ଦେଇଛି। ଆଜ୍ଞା ଏହି ସମୟରେ ପ୍ରଭାତ ହେବାରୁ ବ୍ରାହ୍ମଣ କଣ କରିଛି କଣ କରିଛନ୍ତି? ସ୍ନାନ ଶୁଚି ହୋଇ ଫଳ ଖାଇବାକୁ ଯାଉଛି। ଯାଉଛନ୍ତି ହେଁ? ହଁ ହଁ ଯେତେବେଳେ ବୃକ୍ଷ ତଳେ ବ୍ରାହ୍ମଣ ମିଳିଲା ପଡ଼ିଥିବା ଫଳକୁ ତା ନୟନେ ଦେଖିଲା କାଲି ଖାଇ ନହିବ ଏ ଝଡ଼ି ଯିବା ହେତୁ ଲୋଭରୁ ପାତକ ଜାଣ ପାଥ୍ୟ କରୁ ମୃତ୍ୟୁ। ଯେତେବେଳେ ସେହି ଫଳ ବିପ୍ର ଖାଇଦେଲା ହୋ ଖାଇଦେଲା ସର୍ବାଙ୍ଗରେ ବ୍ରାହ୍ମଣର ଆଚ୍ଛା ବିଷ ଘୋଟି ଗଲା ମୁଣ୍ଡ ଝିମି ଝିମି ନେତ୍ର ଦିଶିଲା ଅନ୍ଧାର ଖଣ୍ଡେ ଦୂର ଯାଇ ନ ପଡ଼ିଲା ଦିଜ ବର ଯେତେବେଳେ ବିଷ ଫଳକୁ ଯୁବା ଫଳ ବୋଲି ଖାଇଦେଲା ଆପଣ ଚିନ୍ତିତ ମନ୍ଦ ଦୈବ ଚିନ୍ତିତ ଦୁର୍ଗତି ରାଜା କେଡ଼େ ଧାର୍ମିକ ଦୟା କରି ଯୁବା ହେବାକୁ ଦେଇଥିଲେ ସେ ଯେତେବେଳେ ଘୃଣା କରିବାରେ ନପୁଂସକ ହେଲା ତାପରେ ପ୍ରାଣ ଯାଇଛି। ବେଶ ବେଶ ଏଣେ ପୁଅ ପ୍ରଜା ମାନେ ଦେଖିଲେ ଭୟା ପଣ୍ଡା ନାହିଁ ଖୋଜି ଗଲେ ଆଚ୍ଛା ହଇଏ ଗୟା ପଣ୍ଡା କୁଆଡେ ଗଲେ? ତାହେଲେ ଚାଲନ୍ତୁ ଦେଖି ଯିବା ଆସନ ଖାଲି ହେଇଛି। ହଁ ଆସ ଯିବା ଭାଇ ଆସ ଯିବା ସେଇଠି ଭାଇ ସେ ହଁ। ଯୁବା ଫଳ ଖାଇକିନା ସେ କେମିତି ଏ ଆରାମସେ ଶୋଇ ପଡିଛନ୍ତି ଆରାମସେ ଶୋଇ ପଡିଛନ୍ତି। ଚାଲନ୍ତୁ ଯିବା ଯେତେବେଳେ ପ୍ରଜା ମାନେ ଯାଇ ନ ଦେଖିଲେ ପ୍ରାଣ ନାହିଁ ତା ହୃଦୟରେ ଚମତ୍କାର ସରଜୁର କୂଳେ ଦାହ କଲେ ସେ ଯାଇନ ବିଚାରିଲେ ବସି ତହିଁ ପୁଅ ପ୍ରଜା ଆମେ ରାଜକ ପୃଥିବୀରେ କେମିତି ରହିବା ଚାଲ ଆମ ପୂର୍ବତନ ରଘୁରାଜାକୁ ନେଇଯିବା ତାଳ ମୃଦଙ୍ଗ ଧରି ନାମ ଧରି ନେଇଯିବା ଚାଲ ଚାଲନ୍ତୁ ଯିବା ଏଇପରି ବିଚାର କରି ନାମ ମୃଦଙ୍ଗ ଧରି ବାହାରିଲେ ହରେ କୃଷ୍ଣ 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 ହରେ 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 ରାମ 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 ହରେ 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 କୃଷ୍ଣ କୃଷ୍ଣ ହରେ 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 ରାମ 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 ହରେ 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 କୃଷ୍ଣ କୃଷ୍ଣ ହରେ ହରେ ରାମ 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 ହରେ ହରେ। ନମସ୍କାର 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 ଆଜ୍ଞା କଣ ହେଲା ନମସ୍କାର। ପ୍ରଜା ମାନେ କଣ ହେଲା ଆମ ରାଜ୍ୟ ଶୂନ୍ୟ ହେଇଯାଇଛି ସେ ଗୟା ବ୍ରାହ୍ମଣ ମୃତାହ ଆପଣ ନିଜ ରାଜ୍ୟକୁ ଚାଲନ୍ତୁ ମହାରାଜ। ଶୁଣ କନ୍ୟା ଦାନ ଦେଲା ପରେ ବା ଭୂମି ଦାନ ଦେଲା ସ୍ଥାନରେ ଜଳସ୍ପର୍ଶ କରି ଚଳେ ନାହିଁ। ରଘୁ ରାଜା ଶୁଣ ଆପଣଙ୍କର ଏଥିରେ ତିଳେ ମାତ୍ର ଦୋଷ ନାହିଁ ଯେହେତୁ ଆପଣ ରାଜ୍ୟ ରାଣୀ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦାନ କରି କେତେ ମହାପୁଣ୍ୟ କାର୍ଯ୍ୟ କରିଛ। ଗୟା ପଣ୍ଡା ତାର ପାପ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ହେତୁ ସେ ମୃତ୍ୟୁ ମୁଖରେ ପଡ଼ିଛି। ଏତେବେଳେ ଆପଣ ନିଜର ରାଜ୍ୟ ଅଧିକାର କରିବା ପାଇଁ ଯାଆନ୍ତୁ। ଏହା ହିଁ ସ୍ୱର୍ଗ ଲୋକର ବାଣୀ। ଆଜି ଦିନଠୁ ସୂର୍ଯ୍ୟବଂଶ ପରିବର୍ତ୍ତେ ରଘୁବଂଶ ବୋଲି ଆଖ୍ୟା ରହୁ ଅଯୋଧ୍ୟାରେ। ଜୟ ରଘୁରାଜାଙ୍କର ଜୟ। ଆଜ୍ଞା ପୁଅ ପ୍ରଜା ଧରି ରାଜା ବାହାର ହଇଲା ଅଯୋଧ୍ୟାରେ ଯାଇନ ସେ ନୃପତି ହୋ ହୁଳ ହୁଳି ଅର୍ଘ୍ୟ ସ୍ଥାଳ ଧରି ରାଣୀ ଗଣ ନୃପତି କି ଯାଇନ ସେ କଲେ ଆବାହ
निज राज्य नृपति हेले रघुनाथ सेही दिनु रघुवंश नाम हेला ख्यात दीन जन शरण रक्षण महाबाहु हरि हरि बोलो हे देशर दुख जाहु हे आज्ञा नमस्कार आमे सभे आरती एनएम ट्रेनिंग सेंटर बलांगीर ने 2 नंबर बेच रे एनएम ट्रेनिंग नेउछु। आमर ट्रेनिंग सेंटर राज्य सरकार को स्वास्थ्य और परिवार कल्याण विभाग द्वारा स्वीकृति प्राप्त। आमर ट्रेनिंग सेंटर ने हॉस्टल रो सुविधा अच्छे, एक्सपीरियंस टीचर्स माने पढ़ौछन। आमे डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर हॉस्पिटल ने प्रैक्टिकल ट्रेनिंग नेउछु और गाँव मान को जाई फील्ड ड्यूटी और एनएस ड्यूटी करसु। सरकार को पोलियो प्रोग्राम ने भी आमे भाग नेसु। इनु आमे 1.5 वर्ष ट्रेनिंग नहीं सारला परे सरकार द्वारा महिला स्वास्थ्य कर्मी भाव नियुक्ति पाएमु और जन सेवा करमु। जदि आपण माने ट्रेनिंग नेबा लागि चाहुछन मैट्रिक पास करथिले ई ठिकाना रे जोगाजोग करबे। ठिकाना हेला आरती एनएम ट्रेनिंग सेंटर आदर्श पड़ा बलांगीर। कॉन्टैक्ट नंबर 9686677474 06652250303 06652202028। कॉन्टैक्ट नंबर आर्थर कहूचे 9686777474 06652250303 06652202028। सोनपुर महारणा पड़ा ने भी एंता आर गुटे ट्रेनिंग सेंटर अच्छे तार ना भी आरती एनएम ट्रेनिंग सेंटर सोनपुर। जदि स्टाफ नर्स ट्रेनिंग बा जीएनएम कोर्स करवा लगी चाहूचन सोनपुर ने आरती कॉलेज ऑफ नर्सिंग एजुकेशन नारे स्टाफ नर्स तालीम कॉलेज अच्छे। ई कॉलेज राज्य और केंद्र सरकार को द्वारा स्वीकृति प्राप्त। +2 पास करी 40% एग्रीगेट थिले ई 3.5 वर्षिया जीएनएम कोर्स करि पारबे। हॉस्टल, प्रैक्टिकल, फील्ड ड्यूटी, एक्सपीरियंस टीचिंग स्टाफ, लाइब्रेरी एंड लैबोरेटरी रो सुविधा अच्छे। जोगाजोग करवा लगी ठिकाना है आरती कॉलेज ऑफ नर्सिंग एजुकेशन महारणा पड़ा सोनपुर। कॉन्टैक्ट नंबर 9686777474। आज्ञा नमस्कार मोर ना उमेश मेहर मुई आरती आईटीआई डुंगरीपालीर तृतीय बैचर छात्र। आमर आईटीआई एनसीबीटी न्यू दिल्ली द्वारा अनुमोदित। आमर आईटीआई रे फिटर और इलेक्ट्रिशियन ट्रेड अच्छे। हॉस्टल, वर्कशॉप, एक्सपीरियंस टीचिंग स्टाफ, वेल इक्विप्ड लैब, लाइब्रेरी और स्टडी टूर रो पूरा सुविधा अच्छी। आमर आईटीआई रो छात्र छात्री माने विभिन्न सरकारी संस्था और विभिन्न कंपनी रे कैंपस माध्यम रे चाकरी पाई पारुछन। आमर आईटीआई रो 2007 बैच रो पास रो 100%। जदि आपण माने फिटर और इलेक्ट्रिशियन ट्रेड रे पढ़वार लगी चाहूछन मैट्रिक पास करथिले ई ठिकाना रे जोगाजोग करबे। ठिकानाटी हला आरती शिल्प तालीम केंद्र डुंगरीपाली सुवर्णपुर। कॉन्टैक्ट नंबर है 9686877474 और गोटे नंबर है 9238770780।